जय जगन्नाथ आज राखी बंधार स्टार्ट हम सब रेडी प्रिपेयर हो जाइए गिफ्ट भी आसची आमर तो आम सब देखू आउ टे पर देखू कौन कौन सब हो बंधा स्टार्ट हम सब जिस रेडी हो चंदन सिंदूर सब लगाती जे दीपटा जलिनी दिआसिल अधा बाटे पहुंची तो आसब आम एथर टे भाई बहुत कम अच्छा ये गायत्री ये किए झरणी मो फटोटा आसुनी हाँ मो झी आज बांधी दीपू मामू को जिदी करुची बांधी दियो सिपुन मामू किए हाँ जहाँ बांधु बांध सी गिफ्ट दो मोर नाही गिफ्ट बांध दीपू गिफ्ट मु भाई देबिनी मोर गिफ्ट आलो छाड़े हां बढ़िया तो गिफ्ट दे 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 छाड़ू मु ओ देखो साइंस दल चंद कत से हुला हुली लोक के अछंती जा सोया ए नानी मान दे ए नानी अरे हेड बांध सिंदूर लगाते ना कौन बधे ऊपर अबे फुला बता पर कोन भीतर कोन हां बधे आगे बंद फुला पका लगा बंद फुला पका आज बाहागर हो भाई माने ए जियो तोले पड़ियो झिया एई गुगुन गुगुन के लाज लाउछ गनहारा बाड़ी देवा दे मान दो आरा बाड़ी हम रात ले का देले तो मोड़े रख तक बांधी देली अरे मत के बांधी हम कते मु बांधबी बांधी देले तो नेला ना पुआ बांधिनी नाही पो गोदा बरस पुराणी हेनी ताकू बरस पुराणी हेनी ये बांधला से गिफ्ट नहीं जाओ गिफ्ट है भाई गिफ्ट बाहर कलिंग गिफ्ट संगे संगे मिल गला संग संग गिफ्ट आसी गला ये धर के चलो मैजिक मैजिक हम मिठा वाले कोई भी ना गिफ्ट रागा मिल लगे हां मिठा खुआनी गिफ्ट धर के चलो खाओ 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 आस्ते को करबी पेटे पेटे मिठा खाई दे आज खाई दे जाओ ताले है बने खाइबनी जहां खाओ खा सब तम बन ना आ रहा छी तमरा जा खाऊ छ खाई जाओ जल्दी के खाइबो जल्दी जल्दी आनले बारा हरी बोलो मोर सर हरी बोलो देखि एडी आमे अछि तुम गिफ्ट एटा आमे बोली दो गिफ्ट एटा कोन पूरा टोटल फुल वीडियो स्टार्ट कर गाइतो पहुंचने से मांगी दो मत लोगों का दे मो झिया को टिके गिफ्ट एटा देनी तो जो गिफ्ट एटा तो ना हां हरा दीपू दावा हां दी जनार हरी दपा हम तो जने भाई सानो तो रोजगार करू ना हेलो मु बांध देबी मो झिया आनी राखी बांधिबो ताको के बांधिबो से कहबो के बांधिबो के बांधिबो तते दीपू हां दीपू लास्ट ताता कोई जे चॉकलेट तो बोलते रे गिफ्ट दी ए हुलो जे पकड़ बोलो ना तेरे गो का बुरे पाउडर बोला मैं मन दे दो यार आई दिवा चला हां ए बोल हां तू मुंडिया मारे बड़ भौणी के तू मुंडिया मारे गिफ्ट आसी गला एटा कोन देखि गिफ्ट टा हां हां चॉकलेट चलो चला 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 से टिके पंडितिया भाईटा तो से ते मुंडिया मारुनी सानो मानु एटी झिया टिके हाय कर दे हां चंदन को तो जोड़ा जी थारो से लग चंद हमरा ई खट्टा फूल होंती कुआ सब इथर नाहांती केही आ मिठा तो बहुत खाइले डायबिटीज फाइबिटीज हबो हेती कहै दाई मालिक जतरा हबो हेतरा नबो कानो याद तिंदा मो गिफ्ट रे खोइ देलु ए रखी था देखिबा लास्ट का कोन गिफ्ट मिल सब देखि तू को अधर पळौछु म सरी गला ये कोआडे जाउची आ गोटे आडे बांधिबा माउसी और अरे देखनु भांगी दे हाउ लास्ट रे मो झिया बलिला
ଏ ଚିରାଟା ହଁ ଏଇଟା ଚାଲ ଘରୁ ଘରୁ ଏଇଟା ହେଲା ଝରଣୀର ଗିଫ୍ଟ ଏଠି ଦୀପୁ ମାମୁ ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ଝିଅକୁ ଦେବେ ଗିଫ୍ଟ ଗିଫ୍ଟ ଦଉନ ଆଗ ଝିଅ ଅନେଇ ତ ଟିକେ ଇଆଡେ ଏଇଟା ଛାଡ ଝିଅ ଖୋଲିବ ଏଇଟା ଝିଅ ଖୋଲ ଦେଖି ଗିଫ୍ଟ ତତେ କଣ ମିଳିଛି ଦେଖି ଦେଖି ଟିକେ ଖୋଲେ ଖୋଲେ ଝିଅ ତତେ ଗିଫ୍ଟ କଣ ମିଳିଛି ଦେଖା ଖୋଲେ ରସି ଖୋଲେ କଣ ମିଳିଛି ସେ ଖୋଲିବ କଣ ମିଳିଛି କିଏ ଦେଇଛନ୍ତି ହଁ ଏବେ ମୋ ଝିଅର ପୂଜା ହଉଛି ଗିଫ୍ଟ ଦବୁ ଡାହାଣ ହାତ କୋଉଟା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧନ୍ତି ପରା ଦୀପୁ ମାମୁ ପିନ୍ଧଉଛନ୍ତି ଝିଅକୁ ରାକ୍ଷୀ ଆମ ଝିଅଟା ଟିକେ ଜିଦିଟା ତ ସବୁବେଳେ ଖାଲି ତା ଇଚ୍ଛା ଯାହାଠୁ ତାଠୁ ପିନ୍ଧିବ ଆଗ କହିଲା ପୁଅ ପୁଅ ହଁ ତମେ ମିଠା ଖା ନାଇଁ ଖାଆନ୍ତି ରାକ୍ଷୀରେ ମିଠା ଖାଆନ୍ତି ହଁ ମିଠା ଖୁଆନ୍ତି ଜନ୍ମଦିନ 25 କିନ୍ତୁ ଆମେ ଆଗୁଆ କରିଦେଇଛୁ ଖା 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 ଆଉ ଗିଫ୍ଟ ତମେ କଣ ଆଣିଛ ଦେଖି ଦୀପୁ ମାମୁଙ୍କ ପାଇଁ ଦେଇଦେଲ ଗିଫ୍ଟ ଦେଲ ଗିଫ୍ଟ ଦେଲ ଏ ଦୀପୁ ମାମୁ ଗିଫ୍ଟ ଦିଅ ଏଇଟା ମୋ ଗିଫ୍ଟ ତୁ କଣ ତାକୁ ଦେଇ ଦଉଛୁ ଏଟା ନୁଆଟେ ଠକ ହଉ ହଉ ଗିଫ୍ଟ ନେଲ ତମେ କେତେ ଖୁସି ଖୁସି ତ ଏଇଟା ଖାଲି ଧରିବା ପାଇଁ ତ ସେଥିପାଇଁ ଟିକେ ମନଟା ଦୁଃଖ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଟା କଣ ଆଉ ମୋ ଗିଫ୍ଟ କୁହାଗଲା ମୋ ଗିଫ୍ଟ ଏଇଟା ଦେଖିବା ଏଇଟା ଭଲ ନାଚି ନା ଖରାପ ଅଛି ନା କଣ ଦିଟା ଖୋଲିବା ଗ୍ରାଣ୍ଡ ଓପନିଂ ଟେ ହବ କୋଉପଟେ ଏଇପଟେ ଦେଇଛି ପୁରା ପୁଷ ହଁ ଜଣଙ୍କ ପରେ ଜଣେ ଜଣଙ୍କ ପରେ ଜଣେ ଚାଲିଛି ଆଉ ଏଇଟା କେମିତି ଏମିତି ନାନୀ ଆସିଛି ନାଇଁ ନାନୀ ଆସିଛି ଆରେ ଅଛି ରେ ମୁଁ ଭାବିଲି ଏଇଟା ଖାଲିଟା ଦେଇ ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ଅଛି ଗୋଟେ କଣଟେ ଏଇଟା କଣ ଏଲଇଡି ଆଉ କଣ ଗୋଟେ ହେଇଥିବ ଆଉ ତାକୁ ଅନ୍ କଲେ ଦେଖିବା କଣ ଏଇଟା ସ୍ମାର୍ଟ ୱାଚ୍ ହଁ ହଉ ଦେଖି ଅଫ୍ କରିଦେ ହଁ ହଁ ମୋ ଝିଅ ବାନ୍ଧୁଛି ତା ଭାଇକୁ ଦୀପ ଲିଭି ଗଲାଣି ହଁ ହଉ କୁନି ଭଉଣୀକୁ କୁନି ଭାଇ ତ ଫୁଲ ଲଗେଇ ଦେ ହଁ ହୁଳୁହୁଳୁ କରିକି ବନ୍ଧେଇ ଦେଇ ହଁ ରାକ୍ଷୀଟା ବନ୍ଧା ହେଇଯାଇଛି ଆଗୁଆ ମିଠା ଖୁଆଇଦେ ମିଠା ଖୁଆଇଦେ ହାତଟା ଖୁଆଇଦେ ହାତଟା ଧରିକି ଦେଖିଦେ ମିଠା ଖୁଆଇଦେ ରସଗୋଲା ଖୁଆଇଦେ ପୁଅକୁ ରସଗୋଲା ହଁ ଖାଇଦେ ଦେ ଗୋଟା ଯାକ ମାମୁ ଗୋଟେ ଖୁଆଇଦେ ଏ ମାମୁ ଗୋଟେ ଖୁଆଇଦେ ଏ ମାମୁ ଗୋଟେ ଖୁଆଇଦେ ଏ ମାମୁ ଗୋଟେ ଖୁଆଇଦେ ଏ ମାମୁ ଗୋଟେ ଖୁଆଇଦେ ପୁଅଟେ ଗେଲ କରିଦେ ସେ ସାନ ଭାଇ ପରେ ତାକୁ ଗେଲ କରିବୁ ମାଲୁ ତୁ ଗୋଟେ ନାମ କରିଦେ